पैरा ला हमन मिंजथन, ठीक है, या मतलब धाने ल मिंजथन, तो जो पैरा बनथे, त पैरा ल एक जगह हमन गांजथन, तो छत्तीसगढ़ी में काय कहिथे? नहीं, नहीं। रखथन वहाँ ला। नहीं, रखथन वाला नहीं। जेला पैरा ला हमन एक जगह रखथन गांज के, ओला काय कहिथे? का कथे जी? बियारा। बियारा नहीं कहाय, वो तो कोठार होगे जो बोलत हे, हाँ। है ना? पैरा भस ला एक जगह गांज के रखथन, ओला काय कहिथन छत्तीसगढ़ी में? उतना तो पता नहीं है। पैरा ला एक जगह गांजथन, तेला छत्तीसगढ़ी में का बोलथन? नहीं पता है। जैसे कि हमन पैरा ला मिंजथन, है ना, पैरा ला मिंजथन, त ओला पैरा ला हमन गांज के रखथन एक जगह, ओला का बोलबो हमन छत्तीसगढ़ी में? खरही। नहीं, खरही नहीं। बियारा। बियारा में रखथन, ओला का बोलबो हमन? मिंजे के बाद का बोलथन? कोठा? नहीं, नहीं, कोठा में तो गाय मन ला रखथन ना। का बोलबो? पता नहीं। पैरा ला हमन जब पैरा ला, है ना, हाँ। मिंजथन, तहन पैरा ला एक जगह गांजथन, तेला छत्तीसगढ़ी में का कहिथन? एक जगह गांजथन ओला। हाँ। पेरावट तो रहे कथे का? पेरावट बियारा में हेरबे त एक जगह गांजबे त पेरावट होइस नहीं। हाँ, हाँ, पेरावट, पेरावट, सही बात है। मैं नहीं जानों। हाँ, सही बात हो। हाँ, वो दाई सही बोलत हे, पेरावट, पेरावट। हाँ। पैरा ला एक जगह गांज के रखथन, तेला छत्तीसगढ़ी में काय बोलथन? पेरावट बोलथन। हाँ। जैसे कि हमन हा हिंदी में बोलथन, है ना, कि मैं फ्री हूँ, वो छत्तीसगढ़ी में का बोलबो? खाली हन। हाँ, खाली हन। खाली हन। जैसे हिंदी में या अंग्रेजी में हम बोलथन कि मैं फ्री हूँ कि, है नहीं, फ्री हूँ कि, तो वही छत्तीसगढ़ी में हमन काय बोलबो? हमन हा नहीं, नहीं, का छत्तीसगढ़ी में? छत्तीसगढ़ी ठेलहा हन। हाँ, ठेलहा हन, ठीक, ठीक, ठेलहा हन, इसे कहिथे, नहीं, नहीं? हाँ। हिंदी में हमन बोलथन कि मैं फ्री हूँ, तो छत्तीसगढ़ी में का बोलबो हमन? ठेलहा हूँ, ऐसे बोलथे का? जोर से बोलो ना। ठेलहा हूँ। हाँ। ठेलहा हूँ, हाँ। खाली। कॉन्फिडेंस से बोलो, कोई दिक्कत नहीं, सही गलत के फैसला जनता करही, ठीक है? हाँ। जैसे कि हमन हिंदी या हम बोलथन इंग्लिश में कि मैं फ्री हूँ, और छत्तीसगढ़ी में का बोलबो हमन? मैं ठेलहा हूँ। मैं खाली हूँ। मैं ठेलहा हूँ। हाँ, ठेलहा हूँ। गुड। हिंदी में बोलथन या इंग्लिश में बोलथन, मैं अभी फ्री हूँ, तो छत्तीसगढ़ी में का बोलबो ओला? मैं अभी ठेलहा हूँ। अच्छा। हमन हिंदी में बोलथन, सही बोल रहे हो, और छत्तीसगढ़ी में हमन कैसे बोलबो? सही गोठियाथस। नहीं, सही बोल रहे हो। सही कहाथन। जैसे? हाँ। सही में? जैसे हिंदी में बोलथन हमन हा, सही बोल रहे हो, हाँ। और छत्तीसगढ़ी में कैसे बोलबो हमन हा? बने कहाथे, सही। बने कहेस गा। हिंदी में बोलथन, है ना, हिंदी में हमन बोलथन, है ना, सही बोल रहे हो, और छत्तीसगढ़ी में का बोलबो? सिरतोन बोलत हस। सही कहावत हस। ठीक कहत हस। नहीं, सिरतोन कहत हस, अच्छा आंसर है, ठीक है, बढ़िया है। हाँ, ठीक। सही बोल रहे हो, हिंदी में बोलथे, तो छत्तीसगढ़ी में कैसे बोलबो? ते बने बने गोठियात हस। नहीं, नहीं, सही बोल रहे हो छत्तीसगढ़ी में, अच्छा, ठेठ छत्तीसगढ़ी में जाओ। सिरतोन कहत हस। हाँ, सिरतोन कहत हस, सही है। पैरा ल मिंजथन, है ना, त बइला मन के ग्रुप रथे, है ना, बइला मन एक ऊपर एक ऊपर रखाए रथे अइसे, तो ओला हमन ह का बोलथन ओला? कोठा बस। नहीं, नहीं, नहीं। जो साथ में जाथे ओला? नहीं, नहीं, जैसे मिंजथन हमन ह, बइला मिंजथन ना, धान ला मिंजथन बइला में, तो ओला काय बोलथन ओला हमन? गाड़ा बइला बोलत। गाड़ा बइला नहीं, वो दूसरा होगे। तो? जैसे कि हमन पैरा ला, है ना, पैरा ला मिंजथन, है नी? मिंजथन, त ना, बइला मन के ग्रुप रथे, है ना? एक बइला, दू बइला, तीन बइला, ऐसे करके, त ओला काय कहिथे ओला? नांगर जोतई। हाँ, नांगर जोतई, नांगर ला जोतई, की बोला? काय की बोला? नहीं पता भाई। नहीं पता का? ले जी, ते बता का कहिथे? गुस्सा आ गए? हाँ, वो देख जा रहा, मौसी लोग जा रहे हैं। अच्छा, जैसे कि हमन हा कभू एहे देखे हो तुमन हा, पैरा वैरा ल मिंजत देखे हो? हाँ। पैरा ल मिंजथे, त का बोलथे ना, तीन चार जोड़ी ना बंधाए रथे बइला, एक के ऊपर एक बंधाए रथे, ओला का बोलथन हमन हा? पता नहीं। पता। नहीं पता। ये नहीं पता का? अच्छा। धान ला मिंजथन, हाँ। त बइला मन के ना एक ऊपर एक एहे हो रथे ना, हाँ। ओला हमन का बोलथन छत्तीसगढ़ी में? बइला मन के एक ऊपर एक। नहीं, तीन चार ठन बइला मन ला बांध के ही नहीं करथन, राउंड राउंड घुमाथन। दौरी। का कहिथे? दौरी। हाँ, दौरी फंदाए कथन, है ना? हाँ, हाँ। ठीक। जब हमन पैरा मिंजथन, तब बइला मन के चार पांच झन इसी से, ऐसे करके एक ऊपर एक ऊपर बंधाए रथे, तेला का बोलथन हमन ह? दौरी। हाँ, दौरी फांदे। हाँ, दौरी फंदाए के, है नी? बाल ला छत्तीसगढ़ी में का कहिथन हमन? चुंदी। चुंदी। बाल ला हमन छत्तीसगढ़ी में का बोलबो? चुंदी। चुंदी, चुंदी। अउ बाल ला छत्तीसगढ़ी में का कहिथन हमन ह? चुंदी। हाँ। बाल के, चुंदी। हाँ। केस। चुंदी। हाँ, केस नहीं कहा जी, केस भी हे, हिंदी हो गे केस ह। गाँव में जेमा दूध गरम करथन, है ना, माटी के बर्तन ला, ओला हमन का कहिथन छत्तीसगढ़ी में? कलंज। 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 पूरा बता दो। कनौजी, कनौजी। जेती बर जाही है, ओती बर बोलना, ठीक है जी? हाँ। आप देखना तो आप बोलो, ठीक है? हाँ। गाँव में जेमा हमन हा दूध ला गरम करथन, माटी के बर्तन ला, ओला छत्तीसगढ़ी में का बोलथन हमन? कौन? नहीं पता। मटका। नहीं, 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 मटका नहीं बोले। कनौजी अउ कुड़, का बोलथे जी? कलौंजी। हाँ, I think कलौंजी। कलौंजी कहते हैं। अच्छा। कनौजी। कनौजी? तो दूध ला गरम करथन तेला? कुड़ेरी, कुड़ेरी। कुड़ेरी कथन ना? हाँ। अच्छा। दुहना। हाँ, दुहना, बहुत सही जवाब।